बलौदाबाजार अंतर्गत ग्राम कामता म संकेत माहेश्वरी के जन्मदिन के अवसर म 10 लाख रुपया के भूमि पूजन करे गइस। आप मन ल बता दन के 10 साल के बच्चा के हाथ ले ग्रामीण अउ पंचायत के सरपंच, पंच मन ह संकेत माहेश्वरी के जन्मदिन के अवसर म माहेश्वरी के हाथ ले 10 लाख रुपया के सीसी रोड के भूमि पूजन करवाए गइस। लंबा समय ले ग्राम कामता वासी मन के मांग रहिस के सीसी रोड बनाए जाए अउ आज ग्रामीण मन के मांग म छाया विधायक सुनील माहेश्वरी के माध्यम ले पूरा होइस अउ संकेत माहेश्वरी के जन्मदिन ला पूरा गांव अउ पंचायत के बॉडी मन एक होके ओकर जन्मदिन मनाइस। पंचायत कामता के निवासी मन ला बड़ा गर्व की बात है कि हमर गांव के रहइया और भाटापारा विधानसभा क्षेत्र के छाया विधायक सुनील माहेश्वरी जी के सुपुत्र के जन्मदिन रहिस हे, जेला गांव के पंच सरपंच, आम आदमी, नागरिक मिल करके बड़ा धूमधाम से मनायन। और उही बीच में हमला एक महत्वपूर्ण उपलब्धि अउ हासिल होइस छाया विधायक के द्वारा कि जोन बहुत पहिली के हमर मांग रहिस हे कि गांव से लेकर के शमशान घाट तक जो रोड रहिस हे गौठान तक के, वो कच्ची रहिस हे, अउ ओला सीसी रोड में तब्दील करना है करके पंच सरपंच, गांव के जनता बार बार, बार बार ध्यान आकर्षित करवावत रहिस हे। मंडलीय सदस्य भी रहे हंव। आज चितावा धाम के पावन धरा में छाया विधायक आदरणीय श्री सुनील माहेश्वरी जी के सुपुत्र श्री संकेत माहेश्वरी जी के जन्मदिन के उपलक्ष्य म हम समस्त ग्रामवासी, कामता और कुछ गणमान्य नागरिक, कुछ बाहर से भी हमर अतिथि आए, मित्रगण, मित्रगण सभी आए।